लाल बेनिया पियर बेनिया रतन जड़ावल बेनिया। लाल बेनिया पियर बेनिया रतन जड़ावल बेनिया। अरे माई करवट फेरत बेनिया टूटी गईले सासू दबासलवली। अरे माई करवट फेरत बेनिया टूटी गईले सासू बिरही बोलिया बोले। के करा के ने नौआ भेजबो के करा के ने बरिया भेजबो। अरे माई के करा के भेजबो वियोग चिठिया सासू बिरही बोलिया बोले। अरे माई के करा के भेजबो वियोग पतिया सासू बिरही बोलिया बोले। पापा के ने नौआ भेजबो चाचा के ने बरिया भेजबो। पापा के ने नौआ भेजबो चाचा के ने बरिया भेजबो। अरे माई भैया के भेजबो वियोग पतिया सासू बिरही बोलिया बोले। अरे माई भैया के भेजबो वियोग पतिया सासू दबासलवली। सासू से जवाब करी है। पापा अइले धावल धूपल चाचा अइले बेचैन भइले। पापा अइले धावल धूपल चाचा अइले बेचैन भइले। अरे माई भैया अइले घोड़ावा सवार भइले। सासू से जवाब मंगले। रे माई भैया अइले घोड़ावा सवार भइले। सासू से जवाब मंगले। हथिया चास दिहनी घोड़ावा 50 दिहनी। अरे सासू नवला खरुपिया नगद दिहनी काहे बिरही बोलिया बोलेलू। अरे सासू नवला खरुपिया नगद दिहनी काहे उदबासलवलू। अरे समधी नवला खरुपिया नगद दिहनी काहे उदबासलवलू। हथिया से घोड़ावा दिहनी रुपिया 9 लाख दिहनी। हथिया से घोड़ावा दिहनी 9 लाख रुपिया नगद दिहनी। अरे बाबू सोनामे के चूल्हिया भलू देले रहती उझुकुनावा लागल ओ रहनावा देबो। अरे बाबू सोनावे
चूल्हिया भलू देले रहती उझकुनावा लागल वो रहनवा देती। अरे समधी सोनावे के चूल्हिया भलू देले रहती उझकुनावा लागल वो रहनवा देबो।